औज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम। क्या हाल है व्यूवर्स आप लोगों के। मैं उम्मीद करती हूँ कि आप लोग खैर औफियत से होंगे और हमेशा की तरह आप लोगों के लिए बहुत सारी दुआओं के साथ मैं आपकी मेज़बान लैला। व्यूवर्स, आज मैं आप लोगों के लिए जो वीडियो बनाकर लाई हूँ अल्लाह ताला के नाम का अमल है और बहुत ही अच्छा अमल है, बहुत ही आसान है, मुजरिब है और जिन मकासद के लिए आप कर सकते हैं वो मैं आपको बाद में बताऊंगी। पहले मैं आपसे रिक्वेस्ट करती चलूं कि आपने मेरे चैनल को अगर अभी तक सब्सक्राइब नहीं किया है, सिर्फ देखा है, तो पहले सब्सक्राइब कर लीजिए और बेल का निशान प्रेस कर लें ताकि वीडियो का नोटिफिकेशन बआसानी आप तक पहुंचता रहे। और मेरी हौसला अफजाई के लिए वीडियो को लाइक कर दीजिए। लाइक करने से ना तो आपके पैसे जाएंगे और ना ही आपका टाइम वेस्ट होगा। क्लिक करना है और लाइक हो जानी है वीडियो, ठीक है। तो पहले ये सब कर लीजिए और उसके बाद फिर वजीफा देखें, वजीफा सुने और अपनी डिमांड भी आप कर सकते हैं। मेरी जो भी लेटेस्ट वीडियो होती है उसके नीचे कमेंट पर आप अपने वजीफे की डिमांड मुझसे कर सकते हैं। तो व्यूअर्स, आज मैं आप लोगों के लिए जो अल्लाह ताला के नाम का अमल लेके आई हूँ वो अब मैं आपको बता देती हूँ, आप सुन लीजिए। अल्लाह का नाम अल्लाह, ठीक है, अल्लाह का अमल है और कल भी मैंने इसके ऊपर वीडियो बनाई, आज फिर दोबारा मैं इसी टॉपिक पर वीडियो बना रही हूँ कि वीडियो लॉन्ग हो गई थी, तो इस वजह से मैंने फिर बाकी जो इसके अमल थे वो छोड़ दिए थे, वहाँ उस वीडियो में नहीं जिक्र किया। तो आज दोबारा से शॉर्ट वीडियो आप लोगों के लिए बना रही हूँ। तो जो लोग अल्लाह ताला के नाम से अपना कोई मकसद हासिल करना चाहते हैं, अपना यानी कि उनका कोई भी जिंदगी का मकसद है वो उसे पूरा करना चाहते हैं, तो उनके लिए ये अमल है। और वो पहले सबसे अपना इसका जो टाइम है वो इशा की नमाज के बाद का है, ठीक है। जब आप अपना कोई मकसद पूरा करना चाहते हैं, अपनी कोई दुआ मांगना चाहते हैं, तो आपने पहले इशा की नमाज अदा कर लेनी है, ठीक हो गया। इशा की नमाज अदा करने के बाद अपनी दुआएं मांग लें, जो जिक्र अस्कार आप नमाजों के साथ करते हैं वो कर लीजिए। और फिर जब आप वजीफा शुरू करने लगे तो पहले आप अपने मकसद की दुआ करें और अपने मकसद की दुआ करने के बाद अल्लाह ताला का जो नाम अल्लाह इस तरह से पढ़ना है आपने, या अल्लाह या अल्लाह या अल्लाह, ठीक है। और इसको आपने पढ़ना है 4000 मरतबा, ठीक हो गया। एक नशिस्त में यानी एक दिन में आपने इसको 4000 मरतबा या अल्लाह पढ़ना है। अपने किसी भी एक मकसद की दुआ मांगने के बाद यानी उसकी नियत करके आप अल्लाह ताला के इस नाम को पढ़ें और फिर जब आप 4000 मरतबा या अल्लाह पढ़ लें फिर आपने पढ़ना है दुरूद शरीफ, ठीक है। दुरूद इब्राहिमी पढ़े, 3 बार पढ़ लें या 1 बार पढ़ लें, या आपकी मर्जी है, चाहे 11 बार पढ़ लें। जितनी दफा पढ़ेंगे आपको सवाब भी मिलेगा और फायदा भी है। और फिर अपने उस मकसद की दुआ करें जिस मकसद के लिए आपने इसका विर्द किया है, अल्लाह के नाम का 4000 मरतबा आपने पढ़ा है, ठीक है। और फिर अपने मकसद की दुआ मांगने के बाद जितनी तादाद में आपने दुआ मांगने से पहले दुरूद शरीफ पढ़ा उतनी तादाद में दुरूद शरीफ दोबारा पढ़ा जाएगा और आमीन कह के आपने अपने चेहरे पे हाथ फेर लेना है। एक दिन का अमल पूरा हो गया। नेक्स्ट डे इसी तरह से फिर आपने ये वजीफा दोबारा करना है, ठीक है। और इसी तरह से इस अमल को आपने 40 दिन तक अपने किसी एक मकसद के लिए जारी रखना है। और खवातीन से मैं यही कहूंगी कि वो नागे के दिन निकाल के बाद में पूरे कर लें, ठीक हो गया। वैसे तो वो नागे के दिनों में भी अल्लाह के नाम का विर्द कर सकती हैं, लेकिन बेहतर है कि आप नागे के दिन निकाल दें क्योंकि तादाद ज्यादा हो गई है। तो अल्लाह के नाम का क्योंकि 4000 बार आपने पढ़ना है, वजीफे की नियत से कर रहे हैं, तो इसलिए फिर मैं आपसे कह रही हूँ कि पाक साफ होके वजू की हालत में रह के अमल करें, ठीक हो गया। तो नागे के दिन जो है वो निकाल के बाद में पूरा कर लें। वैसे अगर आपने अल्लाह का जिक्र करना है, अल्लाह का विर्द करना है, तो आप हर हालत में कर सकते हैं क्योंकि अल्लाह को हम किसी भी हाल में पुकार सकते हैं। तो इसलिए मैंने आपको वाजिया कर दिया। अब आपकी मर्जी, अगर आपके दिल में शक नहीं है तो आप इस अमल को कर सकती हैं। तो बाकी मर्द हजरात इसको नागा नहीं करेंगे, 40 दिन तक लगातार इस अमल को करेंगे अपने किसी भी एक मकसद की कबूलियत के लिए, अपनी किसी भी एक दुआ की कबूलियत के लिए। और अगर
کوئی رزق کے حوالے سے پریشان ہے، تنگ دستی کا شکار ہو گیا ہے اور وہ چاہتا ہے کہ اس کے رزق میں اضافہ ہو جائے، اس کی وجہ سے بھی بہت ساری میل آتی ہیں اس ٹاپک کے اوپر کہ رزق کے حوالے سے کوئی آسان سا ایسا عمل بتائیں جو ہم ہر حال میں کر سکیں، تو ان کے لیے بھی یہ عمل جو ہے میں بتانے جا رہی ہوں۔ تو آپ نے رزق کی تنگی جو ہے اسے دور کرنے کے لیے جس طریقے سے یہ عمل کرنا ہے وہ نوٹ کر لیجئے۔ عشاء کی نماز کے بعد ہی اس عمل کا وقت ہوگا اور اجازت لینے کی آپ کو ضرورت نہیں ہے، اجازت ہر وظیفے کے لیے اجازت عام ہے۔ تو آپ نے جب عشاء کی نماز ادا کر لینی ہے تو پھر آپ نے اس کے بعد اللہ تعالیٰ کے 2 نام یا وہابو یا رزاقو، یہ دونوں ملا کے آپ نے 101 مرتبہ پڑھ لینے ہیں، ٹھیک ہے؟ بسم اللہ الرحمن الرحیم پڑھ لیں اور پھر اس کے بعد اللہ تعالیٰ کے یہ دونوں نام یا وہابو یا رزاقو، یہ آپ نے 101 مرتبہ پڑھ لینے ہیں، اور جب یہ 101 مرتبہ مکمل ہو جائیں اس کے بعد پھر آپ نے اللہ کا نام یا اللہ یہ پڑھنا ہے، ٹھیک ہے؟ جو اللہ کے پہلے 2 نام بتایا وہ 101 بار پڑھے جائیں گے، اور پھر جو اللہ کا یہ نام یا اللہ ہے اس کو آپ نے 4000 مرتبہ پڑھنا ہے، ٹھیک ہو گیا؟ 4000 مرتبہ پڑھنے کے بعد پھر آپ نے اینڈ پہ اللہ کے یہ دونوں نام یا وہابو یا رزاقو 100 مرتبہ پڑھنے ہیں۔ سٹارٹ میں 101 مرتبہ پڑھنے ہیں، اور جب یا اللہ 4000 بار پڑھ لیں اس کے بعد یا وہابو یا رزاقو 100 مرتبہ پڑھیں گے، ٹھیک ہو گیا؟ پھر آپ نے درود شریف پڑھنا ہے، درود شریف پڑھ کے اپنے رزق میں اضافے کی دعا کیجئے، اور پھر اس کے بعد دوبارہ درود شریف پڑھیں اور آمین کہہ دیں۔ اس طرح سے یہ آپ کا 1 دن کا عمل پورا ہو گیا۔ اور اس عمل کو میں مدت آپ کو اس لیے نہیں بتا رہی، ویسے تو 40 دن کا عمل ہے، لیکن اگر آپ اس کو کرنا شروع کر دیں رزق کی تنگی دور کرنے کے لیے تو اس کو آپ ہمیشہ بھی جاری رکھ سکتے ہیں، اور اگر 40 دن کر کے چھوڑنا چاہیں تو وہ آپ کی مرضی ہے، اس کو آپ جاری رکھیں ہمیشہ کے لیے، کیونکہ اس سے آپ کا رزق کا جو مسئلہ ہے، تنگ دستی ہے، وہ اگر اللہ نے چاہا تو ضرور دور ہو جائے گی۔ باقی نماز کی پابندی کیجئے، ٹھیک ہے؟ استغفار کی کثرت کریں، زیادہ سے زیادہ جو کلمہ آپ کو آسان لگتا ہے وہ پڑھیں۔ 1000 مرتبہ روزانہ استغفار سونے سے پہلے پڑھ کے سوئیں، تاکہ سارا دن میں جتنے بھی گناہ کیے ہیں وہ رات کو سونے سے پہلے جھڑ جائیں، اور پھر اس کے بعد سو جائیں بغیر کسی سے بات کیے، کیونکہ ایسی صورت میں جب آپ استغفار پڑھ لیں گے آپ کے تمام گناہ جھڑ چکے ہوں گے، پھر آپ کسی سے بات کیے بغیر جب سو جائیں گے تو پاک صاف ہو چکے ہوں گے، اپنے گناہوں سے پاک ہو چکے ہوں گے۔ پھر جب انسان صبح اٹھتا ہے پھر نئے سرے سے کسی نہ کسی طریقے سے ہمارے سے گناہ ہوتے رہتے ہیں، تو پھر ہمیں چاہیے کہ رات کو سونے سے پہلے ضرور توبہ استغفار کر کے سوئیں، ٹھیک ہے؟ اور سب کو معاف کر کے سوئیں، اللہ کا پسندیدہ عمل ہے، سب کو معاف کر دیں، اور کسی کا دل نہ دکھائیں، صدقہ خیرات کرتے رہیں، نماز کی پابندی کرتے رہیں، درود شریف کی کثرت کرتے رہیں، اور قرآن پاک کی تلاوت اپنی زندگی کا حصہ بنائیں۔ بہت سارے فائدے، بہت ساری برکتیں، چہرے پر نور، صحت، سب کچھ مل جائے گا آپ کو، ٹھیک ہے؟ سب کچھ مل جائے گا، اور اللہ کا شکر ادا کرتے رہیں ہر حال میں۔ تو یہ تھی میری آج کی ویڈیو، امید کرتی ہوں کہ آپ کو میری آج کی ویڈیو اچھی لگی ہوگی۔ انشاءاللہ ایک نئے وظیفے کے ساتھ ایک نئی ویڈیو میں آپ کی خدمت میں حاضر ہوں گی۔ تب تک کے لیے آپ اپنا اور اپنوں کا بہت سارا خیال رکھیے گا۔ فی امان اللہ۔